अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वतज़व्वदू फ़इन्न खैरज़ ज़ादित तक़वा वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी मक़ामिन आख़र अला इन्न औलिया अल्लाहि ला खौफ़ुन अलैहिम वला हुम यहज़नून वक़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मन साम रमज़ान सुम्मा तबअ सित्तम मिन शव्वालिन कान कसियामिद दहर सदक़ल्लाहु व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद बिअदद मन सल्ला व साम व सल्लि अलैहि बिअदद मन काद व काम व सल्लि कज़ालिका अला जमील अंबिया वल मुरसलीन व अला आलि तआतिक अजमईन आमीन। मोहतरम अजीज दोस्तों, बुजुर्गों, अज 4 मार्च 2025 मुताबिक 5 शव्वाल मुकर्रम 1446 हिजरी शवाल जो पहिरियों जुमो, शवाल महीने जो पहिरियों जुमो है। माह शवाल जी फज़ीलत जीअं ॿियनि महीननि जूं फज़ीलतूं आहिनि, हिन महीने जूं ख़ासियतूं फज़ीलतूं घणियूं आहिनि, पर कुछ फज़ीलतूं जेके ज़रूरी आहिनि, आम आहिनि, उहे 4-5 वाक़िआ ॿुधाईंदुसि। माह शवाल जी फज़ीलत पहिरीं, ईद जो ॾींहुं, रोज़नि जी पूरे थियण ते जेका ख़ुशी आहे, ईद उल फितर जो ॾींहुं, मुस्लमाननि जे ख़ुशीअ जो ॾिहाड़ो, उहो शव्वाल मुकर्रम जो पहिरियों ॾींहुं, इहा वॾी फज़ीलत आहे। ॿी फज़ीलत जेका मूं हदीस पढ़ी, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया, मन साम रमज़ान, जंहिं शख़्स रमज़ान जा रोज़ा रखिया, सुम्मा तबअ सित्तम मिन शव्वालिन, पोइ वरी 6 शवाल मुकर्रम जा रोज़ा रखे, कान कसियामिद दहर, ॼण हिन पूरे बक़या महीननि 11 महीने जा रोज़ा रखिया, 6 रोज़ा। पोइ हदीस में अचे तो ॿियनि जायुनि ते मिन जमी व तफ़रीक़, गॾे रखे या अलॻि अलॻि करे रखे, पर रखे शवाल महीने में। बुज़ुर्गान दीन जो ख़्याल इहो आहे त जेकॾहिं इहो जल्दी रखे त बहितर आहे। 6 रोज़नि सां 11 महीननि जो सवाब, इहा बि शवाल मुकर्रम जी फज़ीलत आहे। ऐं मूं जीअं ईद जे ॾिहाड़े ॿुधायो त क़ुरान शरीफ़ जी आयत आहे, मन जा बिल हसनत फलहु अशरु अमसालिहा, जंहिं हिकु नेकी कई 10 सवाब मिलंदुसि। हिकु ते 10, इहो अलाह साईं इनाम रखियो आहे। हिकिड़ो माण्हू 30 ॾींहं रमज़ान जा रोज़ा रखे, महीनो 30 ॾींहंनि जो हूंदो आहे, कॾहिं 29 कॾहिं 30, ऐं 6 रोज़ा शवाल जा, इहे टोटल थिया 36। 36 रोज़नि ते, हर रोज़नि ते 10 जो सवाब, 36 ज़रब 10 360, साल में ॾींहं बि 360, इहे 36 रोज़ा रखे सॼे साल जे रोज़नि जो सवाब। इहा महीने शवाल जी फज़ीलत आहे। टियों, ज़माने जाहिलियत में अरब शवाल जे महीने में निकाह न कंदा, शादियूं न कंदा, उहा नहुसत इन्हनि में। हिन महीने में शादी पसंदीदा अमल हो। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सैयदा आयशा सिद्दीक़ा तय्यब ताहिर सां निकाह बि शवाल जे महीने में कयो, रुख़सती बि शवाल जे महीने में, इन महीने में भी। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के उलमा लिखनि था 4 निकाह शवाल में कयूं महीने में, के चवनि था 3 त पक्का आहिनि। हिकिड़ो सैयदना आयशा सिद्दीक़ा सां, ॿियो सैयदना हफ्सा बिनत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हा सां, ऐं टियों हज़रत उम्मे सलमा सां, चौथों हज़रत सौदा बिनत खुज़ैमा अलाए के चवनि था। इहे निकाह साईं जन शवाल महीने में कया। जेको शवाल महीने में निकाह खे ग़लति सम्झो वेंदो हो, हाणे इहो इन महीने में हुज़ूर जी सुन्नत आहे त शवाल में शादियूं कजनि।
निकाह और शादियूं शवाल में कजनि। इहा फज़ीलत इन महीने जी आहे। टियों त अशहुर हुरम एहतराम वारा महीना। 4 मुहर्रम, ज़ुल्क़अद, ज़ुलहज, रजब। पर हज़रत अब्दुल्लाह बिन अब्बास रईस तफ़सीर लिखंदा त इन्हनि में एहतराम वारनि में शवाल महीनो बि आहे। छो त अॻे माण्हू हज लाइ जो निकिरंदा हुआ त शवाल महीने में एहराम ॿधी निकिरंदा। सवारियुनि जो एॾो बंदोबस्तु हूंदो कोन, पंध उठनि ते, घोड़नि ते, गॾनि ते हल हलां, पोइ एतिरो वक़्तु लॻी वेंदो। तंहिंजे करे अशहुर हुरम जो क़ुरान शरीफ़ में आहे उहो बि इन शवाल महीने लाइ उलमा लिखंदा, मुफ़स्सिरीन लिखंदा इहो एहतराम वारनि महीननि में शवाल महीनो बि एहतराम वारो आहे। इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह लिखियो आहे त शवाल, ज़ुल्क़अद, ज़ुलहज जा 10 ॾींहं हज वारा महीना एहतराम वारा आहिनि। जीअं ज़ुलहज जा, ज़ुल्क़अद तयारी जा, त शवाल महीनो बि उन तयारी में आहे, एहतराम वारनि महीननि में आहे। शवाल मुकर्रम में शहादतूं बि अज़ीम शख्सियात जूं थियूं। सैयदना हज़रत अब्दुल्लाह बिन ज़ुबैर रज़ी अल्लाह ताला अन्हु जी शहादत शवाल में थी। गसीलुल मलाइका हज़रत हंज़ला शादीअ जी पहिरीं रात आहे। नबी साईं चयो जंग ते हलूं था, जिहाद ते हलूं था, उनखे न ॾसजो। शादी बि शौक़ जी कई आहे, उनखे न ॾसजो हलूं था जिहाद ते। हुनखे ॾसियो त कंहिं बि कोन, पर हुनजे कन ते आवाज़ पियो हया अलल जिहाद। पाण शिकिल जो कारो कोजड़ो, घरवारी हसीन ऐं जमील, रात बि पहिरीं हुजे, आवाज़ पहुताईं त नबी साईं जो काफ़िलो वञे पियो थो, उथियो। घरवारी चयसि त तूं वेंझी त वञ, तो ते तड़ लाज़िम आहे। चई देर कंदुसि काफ़िलो निकिरी वेंदो। ऐं हाणे मुंहं ते कपिड़ो बि ॿधई, छो त साईं जन ॾिसंदा मोटाईंदा, तुंहिंजी शादी थी आहे, तूं हिते रह। मुंहं ते कपिड़ो ॿधी लड़ंदे लड़ंदे शहीद थी। पोइ घरवारी आई, साईं जन रोकियो, हिन खे वेझो न आणियो। उन चयो ॿी ॻाल्हि कान्हे, इन ते गुस्ल फर्ज़ हो, इनखे तड़ करणो हो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अल्लाह फ़रिश्तनि जे ज़रिए ॿुधायो त मथे ॾिस। फ़रिश्ता हज़रत हंज़ला खे तड़ पिया ॾियारियूं, जंहिंजो लक़ब आहे गसीलुल मलाइका। हितां जे माण्हुनि खे तड़ असां तूं ॾियारियूं, पर हज़रत हंज़ला खे अल्लाह से फ़रिश्तनि जे हथां गुस्ल ॾियारियो। इहा शहादत सैयदना हंज़ला जी शवाल महीने में थी। ग़ज़वा उहद वॾी जंग थी शवाल महीने में। ग़ज़वा हुनैन, ग़ज़वा ताइफ, हिकिड़ी जंगूं आहिनि जिनखे ग़ज़वा चइबो आहे। उनजे जंग सरिया खे बि जंग चइबो आहे। ग़ज़वा उहा जंग आहे जंहिंमें रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण शरीक थिया हुजनि। सरिया उहा जंग आहे जंहिंमें पाण न शरीक थिया हुजनि, कंहिं सहाबी खे सिपह सालार करे कमांडर करे मोकिलियो हुजनि। कुझु सराया जंगूं बि शवाल में थियूं, कुझु ग़ज़वा शवाल महीने में थिया। शवाल महीने में हज़रत इमाम अबू दाऊद सुनन इब्न दाऊद हदीस जो वॾो किताब आहे, उन जी वफ़ात थी। हज़रत इमाम अहमद रज़ा खान बरेलवी रहमतुल्लाह अलैह, उन जी वफ़ात भी थी। शवाल महीने में अजीम शख्सियात जी विलादतूं भी थियूं। शाह वलीउल्लाह मुहद्दिस देलवी, शाह अब्दुल अजीज मुहद्दिस देलवी, ॿिया खोड़ सारा भलारा माण्हू इन शवाल महीने में ॼावा। शवाल महीने जूं फज़ीलतूं इन्हनि सां खोड़ भरियल आहिनि। अल्लाह से फरमाए थो वतज़व्वदू, ज़ादे राह पाण सां सामान खणो, फ़इन्न ख़ैर ज़ादे तक़वा, पर भलो सामान अथव तक़वा। वत्तक़ून या उलिल अलबाब, मूंखां टिजो ऐं अकुल वारो। हज जी तयारी कबी आहे त सामान थींदो, पाण सां गॾु ॿ चार कपिड़ा बि खणबा, नवां सिबराइबा, सामान खणबो। अल्लाह साईं चए थो सामान भली खणो, पर ख़ुदा जो ख़ौफ़ जेको दिलि में रखो उहो बि ज़रूरी आहे। रमज़ान महीनो गुज़रियो, इहा तयारी ही 30 ॾींहंनि जी ट्रेनिंग ऐं तरबियत ही त बक़या 11 महीना इन सां हुजनि। जीअं रमज़ान महीने में हलाल खाधो पीतो बि असां सुबुह खां शाम ताईं छॾे पिया ॾियूं, हराम त बतरी खे ओला छॾे ॾियूं। रमज़ान में जीअं निमाज़ ते पाबंदी सां अचूं पिया, त
त रमज़ान खां पोइ इहा ट्रेनिंग अहिड़ी हुजे जो पोइ ॿिया 11 महीना पोइ तरबियत रहे। पर अफ़सोस असां वटि रमज़ान गुज़रियो ॼण त उहे निमाज़ी मस्जिद खां गुज़री विया, लभनि ई कोन था। रमज़ान महीनो तरबियत ऐं तयारी आहे अॻिते ॿियनि 11 महीननि लाइ, त जीअं वरी रमज़ान अचे तेसि ताईं असां उन जहिड़ा तयारु रहूं। तंहिंजे करे दोस्तो ज़िंदगी ते को बि भरोसो कोन्हे। ॿी मूं आयत जेका पढ़ी, अला इन औलिया अल्लाह ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून, ख़बरदार अल्लाह जा जेके वली आहिनि उन्हनि खे न को खौफ आहे न उहे गमगीन थींदा, पर उहे पंहिंजे कब्रुनि में आरामी आहिनि, उन्हनि खे का बि ख़बर कान्हे का। हाणे माण्हुनि वटि मशहूर आहे, जीअं कंहिं साथी मूंखे चयो साईं, माण्हू था चवनि वली ॿुधनि था, धीअ पुट बि ॾियनि था ऐं सभु शइ ॾियनि था। इहा जेका अवाम में ॻाल्हि आहे मशहूर, इहा ग़लति आहे। बाबा हाणे जेकॾहिं ॿुधनि था त उन्हनि दरगाहुनि ते खेॾियूं ख़राबियूं थियनि थियूं, तव्हां सभु उन खां वाक़िफ़ आहियो, नवां त न आहियो, न को अहिड़ियूं शयूं अलाह जे घर में करे सघजनि थियूं। जेकॾहिं ॿुधनि था असां तव्हांखे धीअ पुट बि ॾियनि पिया, सुखा बि पूरी पिया कनि, पहिरीं त उहा बुराई उतां रोकी न। मां पंहिंजे गुनहगार अखियुनि सां ॾिसी आयो आहियां। इबरत हासिल करण लाइ, दुआ घुरण लाइ आउं बि वियो आहियां इन्हनि ख़ानकाहुनि दरगाहुनि ते, मां बि वियल आहियां ऐं वेंदो बि आहियां, 4 कुल पढ़ी बि ईंदो आहियां। वरी इहे पाण खानकाई खोड़ सारियुनि पंहिंजनि बुराइनि में मुब्तला, अबा खानकाह तां वेड़ी पिया, दरगाह तां वेड़ी पिया, ॿ ॿाहिरि वेड़ी पिया, मां पग ॿधंदुमि, मां विढ़ंदुमि, मां ॿधंदुमि। हिकिड़े ॾसियो त हाणे ॾींहं ते आहिनि त कुझु ॾींहं तूं संभालींदे ॾन वठंदे, कुझु ॾींहं आऊं। अब हाणे ॾींहं विराए खयूं न, साए सूमार ते घणो माल मिले थो, तंहिंजे करे इहो अधु अधु खणंदासीं। हाणे जेकॾहिं इहो अलाह वारो जेको सुतो पियो आहे हेठि ॿुधे सम्झे थो, त पहिरीं इन्हनि खे त ॿुधाए बाबा तव्हां ॿाहिरि पाण में विढ़ो न, जेको मिले गॾु सॾु खाओ, उनजो मक़सदु इहो त न हो। हाणे पंहिंजे घर भातियुनि खे ॾसीनि कोन, पंहिंजे इन बुराइनि खे रोकीनि कोन, बाक़ी ॿियनि खे आवाज़ बि ॾियनि था, धीअ बि ॾियनि था, पुट बि ॾियनि था, अबा कुली वञनि था, सिख वञनि था, भील वञनि था ऐं उहे सभु सुखा मञियो था अचनि। तव्हां सम्झो नथा हुननि में चवण लाइ जहिड़ो मंदरु तहिड़ी दरगाह, हुन लाइ साॻी ॻाल्हि आहे, हुन लाइ साॻियूं शयूं। मुस्लमान जो नज़रियो चाहे त रिज़्क रोज़ी अलाह वटि आहे, न्याणियूं औलाद अलाह जे तरफ़ां आहिनि। सूरत शूरा 25 सिपारो, या बोले में शाह इनासा, अलाह जंहिंखे चाहे पुट धीअ ॾे। हिकिड़े माण्हू खे 7-8 धीअ पुट आहे, वया बोले में शाह ज़ुकूर, जेकॾहिं अलाह रुगो पुट ॾे, हिकिड़े खे रुगो पुट आहिनि, धीअ आहिनि ई कोन। सिके पे तो मुंहिंजो शागिर्द मशहूरी मौली साहब 7 ॿाहिरि न्याणी आहे कान, असांजा उस्ताद आहिनि हिते DC स्कूल मां रिटायर थियो, सरे जा 7 न्याणियूं, पुट आहे कोन। वया बोली में शाह ज़ुकूर औ वैनासा, अलाह साईं कंहिंखे पुट धीअ ॾे, पुट बि आहिनि, धीअ बि आहिनि, पोइ खणी हिकिड़ो पुट 6 धीअूं या 6 पुट हिकिड़ी न्याणी, इहो आहे। पर वरी जेकॾहिं वया जलू में शाह हकीमा, अलाह साईं चाहे त माई खे संड करे छॾे, औलाद थिए ई। अब सही आहे, डॉक्टरनि जी टेस्ट तहत बि सभु शइ सही आहे, नथो मिले छा कंदो। हमारा हिकिड़ी शादी कई औलाद कोन्हे, पाण बि फिट आहे, ॿी शादी कई औलाद कोन्हे, पाण बि फिट आहे, 3 कई कोन्हे, 4थी कई कोन्हे, छा कबो। असांजो हिकिड़ो टंडे बागे साइड जो हिकिड़ो नौजवान हो, सूमरो खटियो, उहो कंडियारे मदरसे पढ़ंदो, तव्हांजो रमज़ान पढ़ाई, मदरसे अचे पियो, ॾाढा कपिड़ा, माउ पीउ जो दादलो, काटन राडो घड़ियूं पियो, जेको कुझु मिले माइट उनखे ॾीन। पुट बि हिकिड़ो रस्ते ते जो इन में हैदराबाद में कंहिं पठान रक्शे ते चढ़ियो, मूंखे कंडियारे ॾिनो आहे, हुनखे रुमाल सिंगाई खयो वञी पिशावर पहुतो। पिशावर जो खयूं दवा उते, हाणे हिन जो थेलो जेको मदरसे 8-10 नवां वॻा, घड़ी पातली VIP, पैसा बि उन 1998 वारे ज़माने में 1200 खन, 1200 वॾा पैसा जेके मिलंदा माइट उहे उते। हू छा कंदा, स्मगलिंग कंदा उन हद में जंहिंमें माण्हुनि जा इहे पार्ट्स ऑफ बॉडी खपाईंदा। उन पठान खे 4 शादियूं औलाद कोन, जेको वॾो इहो स्मगलर हो, उनखे पुट ॼमी पियो। उन चयो त हाणे 4 माण्हू तव्हां आज़ाद कयो। हाणे 4 में हिनखे सम्झनि पिया त हे सिंधी को एॾो तयारु आहे, हिन वटि वॾो माल हूंदो, वॾी का ज़मीन हूंदी। हिन 4 दफ़ा कोणो कढियऊं, ॿियनि जा त 3 निकिता, पर 4 ई दफ़ा चयो हिनखे न आज़ाद करणो। हिन नालो निकितो, नालो जो निकितो त पोइ हिनखे हितां खणी पटियूं ॿधे, अखियुनि में परे वञी या चौकी ॾिसी थो का फौजियुनि जी, हिते वञी उते पंधु करे 2-3 अलाए 25-30 किलोमीटर वञी उते किरियो त हुननि फर्स्ट एड ॾिनोसि, हुनजी अस्पताल हुई हुनजी। पोइ घर वरी राब्तो कई, तूं पिशावर जी, तूं वियो
टंडे बागे मदीने खां कंडियारे मदरसे पढ़ण पेशावर री काॾे उन्हनि दसियोसि पोइ इहो वरी चइबो आहे उहो हुनजो जेको उस्ताद हो उन कुरैशी साहब पीर साहब खां पुछियोसीं तव्हांजो जेको मुरीद आहे तुमरा आया पढ़ण कोन आयो ॾाढी क्रिकेट खेॾंदो छोकिरनि सां चइनि सां ही वाक़ियो थियो माइटनि जो असांखे आहे हिकिड़ो बसि इते ई वेझड़ो वेझड़ो पढ़ त ठीकु आहे बाक़ी हाणे ॿिए ज़िले तोखे छॾींदासीं तो अलाह न ॾियणु चाहे माल मिल्कियत जाम आहिनि औलाद न ॾिए त हुन खां केरु पुछण वारो कोन्हे को तंहिंजे करे इज़त ज़िल्लत मौत हयाती रब जे हथ में आहे ॿिए कंहिंजे बि हथ में कोन्हे ॿिए कंहिंजे बि हथ में कोन्हे को असांजो माण्हुनि जे आॾो वञी खंगारा था चटियूं हाउसनि ते चौधरीनि वटि ॿियनि वटि वञी था चंडियो खंगारा पिया चंडियूं कुझु बि कोन मिलंदो जे रब जे तरफ़ां न आहे त नक पिया रगड़ियो घसियो कुझु बि कोन्हे तंहिंजे करे रब जे आॾो झुकूं रब खां घुरूं ऐं ॿियो सिंध जे जियापे लाइ पंहिंजे धरतीअ लाइ इहो बि असां ते हक़ आहे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मके सां मोहबत हुई मको मदीनो असांखे पंहिंजे साह खां वधीक प्यारो आहे मदीने में साईं जन आरामी आहिनि मको साईं जो जनम भूमि आहे उते काबतुल्लाह आहे पर हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे वतन सां मोहबत करे असांखे सम्झायो त धरती सां मोहबत ईमान आहे हाणे जेको इन धरतीअ ते मेरी अख करे ॾिसे त उन सां बाइकाट करणु पंहिंजे हिम्मत ऐं मुताबिक़ कोशिश करणु इहो बि ईमानी हिसो आहे इहो ख़ाली न आहे तंहिंजे करे जेके बि माण्हू इन सिंध धरतीअ लाइ कोशिश पिया कनि जुमे ते ईद ते बि ॾसियो त जेके माण्हू जीअं पाणी ख़तम थी वियो जीअं थर वारा हिते अची असां वटि लाबारो था कनि सुभाणे हिन सिंध सॼीअ मां पाणी वियो हलियो हिकिड़ो गैराबाद ज़मीन खे आबाद करण लाइ असांजे इन बारोड़नि तां रिज़्क़ तां इन तां जेको आहे गिरव खसण जी हिकिड़ी कोशिश कई वई आहे पोइ असां बि वञी ॿियनि सूबनि में खैबर पख्तूनख्वा हालात जंग लॻी पई आहे बलोचिस्तान लाइ छा हाल आहे तव्हांखां वाक़िफ़ न आहियो छा सभु वाक़िफ़ आहियो पोइ बाक़ी हिकिड़ो ई सूबो आहे जिते हुकुमरानी आहे जेको सभु कुझु आहे मुल्क बि उहो आहे सभु शइ उहो आहे पोइ उहे असांखे उते मानीअ जे गबे लाइ सेखारींदा मरणो हूअं ई आहे आवाज़ ॻाल्हाईंदे खॼी वेंदे खंभजी वेंदे मरी वेंदे ख़ामोश रहंदुमि त पाणी न हूंदो हिते का सियासत वियासत आहे कान हिते कुझु बि कोन्हे असांजूं पार्टियूं असांजा नज़रिया सियासत अलॻि ॻाल्हि आहे पहिरीं हूंदासीं त सभु शइ हूंदी न साईं जी पार्टी ज़िंदा रहे हिनजी रहे हुनजी रहे पाण बचंदो त पार्टी बि रहंदी इहो पाणी वियो त छा थींदो हाणे केरु थो ज़्यादतियूं करे इन खां तव्हां नावाक़िफ़ त न आहियो तंहिंजे करे 6 अप्रैल ते आचर जे ॾींहुं आमरी पुल काज़ी अहमद ते 4 बजे अलामा राशिद महमूद सभिनी सिंधियुनि खे इन में मुस्लमान गैर मुस्लिम बि न आहे मुंहिंजी पार्टी तुंहिंजी पार्टी बि न आहे इते मसलकी जंग न आहे इते तंज़ीमी जंग न आहे इते पंहिंजे जियापे लाइ उथणो आहे 4 बजे इते दरिया जा पुल आहिनि सुबुह जो 8 बजे खां उडू बैराज सखर ते 8 बजे आहे आख़िरी 6 बजे यामशोर वारे पुल ते आहे उते दरिया जे आॾो वेही एहतजाज जो काल कई आहे जेकॾहिं इन खां पोइ कल गंबट वारे एहतजाजी मुज़ाहिरे में राशिद साहब चयो जेको ॿियनि सिंधी अॻवान रखियो जंहिंमें राशिद साहब शरीक थिया चयो त जेकॾहिं वफ़ाक़ अखियूं न पटियूं इन्हनि ज़ालिमनि असांजे इन पाणीअ तां हथ ऐं पलीत नज़रूं परे न कयूं त असां सिंध पंजाब बॉर्डर कंदासीं बंदि कंदासीं पोइ मरणो हुई आहे पोइ उते वञी मरूं कॾहिं असांखे कोरोना जी सूरत में बेवकूफ़ कयो थो वञे कॾहिं कहिड़ी सूरत में असांखे बेवकूफ़ कयो थो वञे पर इहे सभु असांजे घर जा भाती चोर आहिनि ॿिए कंहिंखे दाह ॾियूं हाणे उन्हनि चोरनि खे त छॾियो जेके ॿिया सम्झ ऐं शूर सां आहिनि उहे त सुजाग थियूं तंहिंजे करे सभिनी दोस्तनि खे आउं मुअद्दबाना गुज़ारिश कंदुमि अलाह वाली मस्जिद दिल दफ़्तर जमियत तां 9 बजे या 10 बजे तां काफ़िला निकिरंदा आमरी पुल काज़ी अहमद ते सभु शरीक थियूं असां हूंदासीं त पोइ पार्टियूं बि रहंदियूं क़ौम बि रहंदा वॾेरा बि न हूंदा जेकॾहिं असां मरी तड़पी वियासीं त पोइ कुझु बि न रहंदो दुआ त अल्लाह तबारक व तआला असांखे दीन इस्लाम ते हलाए पंहिंजे धरतीअ जी हिफ़ाज़त कराए करण जी तौफ़ीक़ ॾिए धरती माउ सां मुहबत जी तौफ़ीक़ ॾिए उलमा सुलह सां रहाए वाखिर दाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।